Assalamu alaikum. Zaid here and I welcome all of you. अच्छा, कल पाण पढ़ियोसीं त इन्वायरमेंटल पॉल्यूशन छा हूंदी आहे, ठीकु आहे। पाण हुन में चयोसीं त इन्वायरमेंटल पॉल्यूशन कीअं डिग्रेड करे थी, किथां रिलीज़ थिए थी, हुन जा सोर्सिस कहिड़ा आहिनि, ठीकु आहे। प्राइमरी सोर्स कहिड़ो आहे, सेकेंडरी सोर्स कहिड़ो आहे, या जेको आहे हुन जा टाइप्स कहिड़ा आहिनि, ठीकु आहे। अॼु पाण पढ़ंदासीं काइंड्स ऑफ पॉल्यूटेंट्स, जेके मथे गैसेस रिलीज़ थियनि थियूं न, उन जा कहिड़ा टाइप्स आहिनि जेके इन्वायरमेंट खे वञी करे ख़राबु कनि थियूं, ठीकु आहे। त हुन नंबर 1 ते ईंदी आहे कार्बन मोनोऑक्साइड, ठीकु आहे। हाणे कार्बन मोनोऑक्साइड में तव्हांखे उहो MCQ ॾेई सघे थो, कार्बन मोनोऑक्साइड जेके इहा कलरलेस आहे या कलरफुल आहे। नंबर 1 में जेकी शइ ईंदी उहा ईंदी ते कलरलेस आहे, ठीकु आहे। किथे बि ॾेई सघे थो कार्बन मोनोऑक्साइड, तव्हांखे ख़बर हुजणु घुरिजे त इहा कलरलेस हूंदी आहे, ऑडरलेस हूंदी आहे इहा, ठीकु आहे। कहिड़ी बि क़िस्म जी ख़ुशबू न हूंदी आहे हिन जे अंदरि, ठीकु आहे। ऐं इहा टेस्टलेस हूंदी आहे, ठीकु आहे, ठीकु आहे। टेस्टलेस हूंदी आहे, ठीकु आहे, नंबर 1 शइ। ऑडरलेस हूंदी आहे, का बि न ख़ुशबू न हूंदी आहे, टेस्ट माना हुन जो को ज़ाइको बि न हूंदो, ठीकु आहे। ऐं कलरलेस हूंदी आहे, हुन जो को बि कलर न हूंदो आहे, ठीकु आहे। इन जी तादाद केतिरी आहे एयर में? 96.5%, ठीकु आहे। 96.5% छा आहे, इहा हैवी आहे एज एयर, एज हैवी एज एयर, ठीकु आहे। उहो पुछी सघे थो केतिरी आहे, 95.5 आहे, 96.5 आहे, ठीकु आहे। 90.5 आहे त तव्हांखे घुरिजे ज़हन में त 96.5 आहे, ठीकु आहे। इहा छा आहे, वाटर सॉल्यूबल न आहे, ठीकु आहे, नॉट वाटर, ठीकु आहे। वाटर सॉल्यूबल बि न आहे, ठीकु आहे। ऐं अबाउट जेको 90% आहे कार्बन मोनोऑक्साइड जो, उहो एयर में आहे, ठीकु आहे। जंहिंखे पाण फोटोकेमिकल रिएक्शन बि चवंदा आहियूं, जेको प्रोड्यूस कंदो आहे ओज़ोन खे, ठीकु आहे। इहो बि तव्हांखे ज़हन में हुजे त इहा जेको आहे सो ओज़ोन खे प्रोड्यूस करण में मदद ॾींदी आहे, ठीकु आहे, ठीकु आहे। ओज़ोन प्रोड्यूस जेको थींदो आहे, प्रोडक्शन थींदी आहे जंहिं ओज़ोन जी, उहा हिन जे करे थींदी आहे, ठीकु आहे। चओ त 90% ऑफ जी जेको कार्बन मोनोऑक्साइड आहे उहो एयर में एज अ फोटोकेमिकल रिएक्शन कंदो आहे, जंहिंजे ज़रिए में ओज़ोन प्रोड्यूस थींदी आहे, फोटोकेमिकल रिएक्शन, सही आहे। ऐं हिन जे करे छा आहे, कार्बन जे करे इहे जॾहिं मथे वञे थी त वञी करे इहो उन ग्रीन हाउस गैसेस जो हिसो बणिजे थी, जेकी इन्वायरमेंटल डिग्रेडेशन जी सभ खां वधीक वजह थिए थी, ठीकु आहे। त जेके पॉल्यूट कनि था पंहिंजे इन्वायरमेंट में, उन में जेकी नंबर 1 ते गैसेस अचे थी उहा कार्बन मोनोऑक्साइड आहे, ठीकु आहे। नंबर 2 ते जेकी अचे थी, पाण हुनखे नाइट्रोजन ऑक्साइड बि चवंदा आहियूं, ठीकु आहे, नाइट्रोजन ऑक्साइड। ऐं नाइट्रोजन ऑक्साइड जेको आहे जो बेसिकली ॿिनि जेको आहे सो गैसेस जी ठहियलु आहे, ठीकु आहे। नंबर 1 ते करिए नाइट्रिक ऑक्साइड, ठीकु आहे, जंहिंजो सिंबल आहे NO खणी, हिनखे नो सां बि तव्हां 0 सां या 9 सां बि हिनखे तव्हां यादि रखी सघो था, या नाइट्रोजन नंबर 2 ते कहिड़ी अचे थी, नाइट्रोजन डाइऑक्साइड, ठीकु आहे, नाइट्रोजन डाइऑक्साइड, सही आहे। नाइट्रोजन ऑक्साइड जेका ॿिनि शयुनि जी ठहियलु आहे, नाइट्रिक ऑक्साइड ऐं नाइट्रोजन डाइऑक्साइड जी, ॿई जेके आहिनि इहे हाईली रिएक्टिव गैसेस आहिनि, ठीकु आहे। इहे जेको आहे सो ॿई जेका हाईली रिएक्टिव गैसेस आहिनि, ऐं इहे इमिट थींदियूं आहिनि छा मां, ऑटोमोबाइल्स मां या इंडस्ट्री मां ईंदियूं आहिनि, ठीकु आहे। हाईली रिएक्टिव गैसेस, ठीकु आहे। पोएं में पाण पढ़ी आहियां त इहे छा मां ईंदियूं आहिनि, ऑटोमोबाइल्स मां ईंदियूं आहिनि या इंडस्ट्री जे वेस्टेज मां ईंदियूं आहिनि, ठीकु आहे। हिन में जेको नाइट्रिक ऑक्साइड आहे, इहा छा आहे, कलरलेस आहे। इहो पुछी सघे थो नाइट्रोजन ऑक्साइड मां कहिड़िनि शयुनि जी ठहियलु आहे, ॿिनि शयुनि जी ठहियलु आहे, ठीकु आहे। ॿिनि गैसेस जो इहो मिलाप आहे, नाइट्रोजन ऑक्साइड ऐं नाइट्रोजन डाइऑक्साइड, ठीकु आहे। इन में जेकी नाइट्रिक ऑक्साइड आहे उहो पुछे सघे थो कलरलेस आहे या कलरफुल आहे या ऑडरलेस आहे या टेस्टलेस आहे।
त इहो बि तव्हांखे ज़हन हुजणु घुरिजे त जेकी नाइट्रिक ऑक्साइड आहे उहा हिन में कलरलेस आहे, ठीकु आहे। ऐं जेको आहे नाइट्रोजन ऑक्साइड कलरलेस न आहे, ठीकु आहे। हीअ छा आहे, ओडोरलेस बि आहे, हिन जी का खुशबू न आहे, ठीकु आहे। ऐं हीअ जेकी आहे नाइट्रोजन ऑक्साइड आहे इहा छा हूंदी आहे, इहा रेडिश ब्राउन हूंदी आहे, ठीकु आहे। इहो बि तव्हांखो पुछी सघे थो क्वेश्चन, त भाउ हिन में रेडिश ब्राउन कहिड़ी हूंदी आहे, त रेडिश ब्राउन कहिड़ी हूंदी आहे हिन में, नाइट्रोजन ऑक्साइड। छो त नाइट्रिक ऑक्साइड त कलर त को आहे ई न, छो त कलरलेस आहे, ठीकु आहे। त नाइट्रोजन ऑक्साइड जेकी आहे हिन में छा आहे, रेडिश ब्राउन हूंदी आहे, ठीकु आहे। नंबर 3 ते अचे थी सल्फर ऑक्साइड। ठीकु आहे, सल्फर ऑक्साइड। हाणे सल्फर ऑक्साइड खे तव्हां इहो सोचो खणी त जेको पाण में हाणे जेकी आलूदगी थिए थी हवा में, उन में हद खां वधीक सल्फर मौजूदु आहे। हाणे पंहिंजी जेकी ज़मीन आहे या पंहिंजो जेको एटमॉस्फेयर आहे उन में पाण खे ख़बर पए नाइट्रोजन 78% हुजे, ऑक्सीजन 21% हुजे, कार्बन 0.04% हुजे, ठीकु आहे। पर जॾहिं उते सल्फरिक डाइऑक्साइड या सल्फरिक टाइऑक्साइड जी वधीक थी वञे, क्वांटिटी वधीक थी वञे एयर में, त पोइ पाण छा थो थिए, एयरबोर्न डिज़ीज़िस बि जंहिंजी शक्ल में अचनि थियूं ऐं मुख़्तलिफ़ क़िस्म जा माण्हुनि सां मसइला थियनि था, ठीकु आहे। त सल्फरिक जेकी ऑक्साइड आहे इहा एयर पॉल्यूशन आहे। सल्फरिक ऑक्साइड कंसिस्ट ऑफ 2 गैसियस कंपाउंड बेसिकली, ठीकु आहे। कहिड़ा कहिड़ा आहिनि, सल्फरिक डाइऑक्साइड जेको मां तव्हांखे ॿुधाए चुको आहियां, ठीकु आहे, सल्फर डाइऑक्साइड एंड सल्फर ट्राई ऑक्साइड। ठीकु आहे, सल्फर डाइऑक्साइड ऐं सल्फर ट्राइऑक्साइड जा बेसिकली 2 क़िस्म आहिनि, ठीकु आहे। हाणे तव्हां यादि करे सघो था जेको आहे सो इहे जेको सल्फर आहे इहो एटमॉस्फेयर में जेको आहे सो सी स्प्रे या जेको आहे सो डस्ट या एसिड सॉइल्स या जेको वोल्केनिक जेके फ्यूम्स हूंदा आहिनि उन जे नतीजे में ईंदो आहे, ठीकु आहे। हे नेचुरल जेके बि नतीजा आहिनि, नेचुरल जेके बि काज़िस आहिनि पॉल्यूशन जा, इन्वायरमेंटल पॉल्यूशन जा, हे उन्हनि मां रिलीज़ थींदो आहे, ठीकु आहे। ऐं हे वञी करे एयर खे जेको आहे थिन कंदो आहे, जंहिंजे करे एयर में पॉल्यूटन जी तादाद वधी वेंदी आहे, ऐं इहो इंसाननि लाइ या जेके उते रहनि था जंहिं एरिया में, त उन लाइ ॾाढी मुश्किल जी ॻाल्हि हूंदी आहे, ठीकु आहे। टियों सोर्स जेको आहे इहो आहे। नंबर 4 ते जेको अचे थो हिन में, हिते लिखो हुनखे, ठीकु आहे। नंबर 4 ते कहिड़ो अचे थो, पार्टिकुलेट्स। जेके पार्टिकुलेट्स आहिनि, ठीकु आहे, इहे बि सबबु थियनि था छाजा, इन्वायरमेंटल डिग्रेडेशन जा। हाणे इहे छा हूंदा आहिनि, स्मॉल सॉलिड पार्टिकल्स हूंदा आहिनि, या इनखे लिक्विड ड्रॉपलेट बि तव्हां चई सघो था, ठीकु आहे। नंढा नंढा स्मॉल सफ़ा नंढा हूंदा आहिनि, ठीकु आहे, स्मॉल सॉलिड। ये सॉलिड पार्टिकल्स भी थी सघंदा, इहो यादि रखो, या ही वाटर ड्रॉपलेट भी थी सघंदा, ठीकु आहे। सॉलिड पार्टिकल्स मीन्स सॉलिड हैसियत में, फिजिकल जंहिंजी एग्जिस्टेंस हुजे या सॉलिड हुजनि, ठीकु आहे। हिकु शइ सॉलिड हूंदी आहे, ॿी लिक्विड हूंदी आहे जेकी पाणी जी शक्ल में हूंदी आहे, ठीकु आहे। त हे सॉलिड पार्टिकल्स बि आहिनि। लिक्विड चोस, वाटर चोस, उहा तव्हांजे मथां आहे। लिक्विड ड्रॉपलेट बि हिनखे पाण चवंदा आहियूं, ठीकु आहे। ड्रॉपलेट्स बि हूंदा आहिनि जेके पार्टिकल्स हूंदा आहिनि। हाणे हे छा कंदा आहिनि त इहे लिक्विड जेके ड्रॉपलेट आहिनि उहे सस्पेंड कंदा आहिनि, ठीकु आहे, छा में, गैसियस मीडियम में, जेके कलेक्टिवली पार्टिकल हूंदा आहिनि एयर्स में, ठीकु आहे। जंहिंजे करे छा थींदी आहे, पॉल्यूशन में सीरियस क़िस्म जा, ठीकु आहे न, सिवियर क़िस्म जा जेको आहे सो प्रॉब्लम्स क्रिएट थींदा आहिनि। हाणे हे जेके पार्टिकुलेट्स आहिनि उन में छा हूंदो आहे, डस्ट हूंदी आहे, एशिस हूंदा आहिनि, सूट हूंदी आहे, ठीकु आहे, स्मोक या इन जहिड़ियूं इलाही शयूं इन जी ज़िम्मेवार हूंदी आहे, ठीकु आहे। हाणे हिन में जेको मेन शइ आहे उहो पुछंदो आहे त जेका कहिड़ी स्मॉलर जेको आहे सो सभ खां स्मॉलर माइक्रोमीटर कहिड़ो पार्टिकुलेट आहे, त सभ खां जेको स्मॉलर माइक्रो मीटर जेको पार्टिकुलेट आहे उहो कहिड़ो आहे, 2.5, ठीकु आहे। ही MCQ यादि रखिजो, 2.5 जेको आहे इहो माइक्रोमीटर, ठीकु आहे, पार्टिकुलेट आहे, ठीकु आहे, माइक्रोमीटर पार्टिकुलेट आहे, ठीकु आहे। रेस्पायरेबल पार्टिकल जेको स्मॉलर आहे सभ खां उहो हे आहे, ठीकु आहे।
वधीक तव्हां लाइ रेस्पायरेबल स्मॉलर, ठीकु आहे, जंहिंखे पाण साह जे ज़रिए अंदरि खणी वञी, रेस्पायरेबल, ठीकु आहे। रेस्पायरेबल मतिलबु रेस्पायरेशन मतिलबु साह जे ज़रिए हुनखे अंदरि खणी वञो, ठीकु आहे। हाणे इहो जॾहिं अंदरि वेंदो आहे त छा कंदो आहे, इहो वञी करे लंग्स खे डैमेज कंदो आहे, ठीकु आहे, लंग्स खे डैमेज कंदो आहे, ठीकु आहे। या वरी तव्हांजे जेको आहे सो जेको रेस्पायरेटरी ट्रैक्ट इरिटेशन आहे उहा तव्हांखे थींदी आहे, ठीकु आहे, तव्हांखे साह में तकलीफ़ थींदी आहे, तव्हांखे गले में ख़ारिश थींदी आहे, उहा सॼे छाजे करे थींदी आहे, कि 2.5 जेको माइक्रो मीटर पार्टिकुलेट आहे जेको रेस्पायरेबल आहे, जेको साह जे ज़रिए, हाणे पाण खे नज़र न ईंदा आहिनि, जेकॾहिं पाण कंहिं रूम में वेठा हुजूं त पाण खे नज़र न ईंदा, पर जेकॾहिं पाण खिड़की खोलियूं जॾहिं हुन में रेडिएशन ईंदी आहे, रेज़ ईंदा आहिनि जॾहिं सूरज जा, त पाण खे उन शॉन में नज़र ईंदा आहिनि सना सना बिल्कुलु नंढा नंढा पार्टिकल्स जेके पंहिंजे अंदरि वेंदा आहिनि, जॾहिं अंदरि वञी था वञी करे लंग्स खे डैमेज कनि था, ठीकु आहे, ऐं रेस्पायरेटरी ट्रैक्ट इरिटेशन जो सबबु थींदा आहे, जेकी पाण खे इरिटेशन थींदी आहे साह खणण में, ठीकु आहे, इहे पार्टिकुलेट्स हूंदा आहिनि। उन खां पोइ अचे थो हाइड्रोकार्बन्स, नंबर 5 ते लास्ट। हाँ, हाइड्रो जो तो मतलब पाण पढ़ी आया थी पानी, ठीकु आहे, तव्हां सभिनी खे यादि हूंदो, ठीकु आहे। हाणे हे जेके आहिनि इहे ऑर्गेनिक कंपाउंड हूंदा आहिनि, ठीकु आहे, जेके कंसिस्टेंट ॿिनि शयुनि ते, नंबर 1 हाइड्रोजन, ठीकु आहे, और नंबर 2 कार्बन, ठीकु आहे। हिन ॿ शयूं हूंदियूं आहिनि, हिकिड़ी हाइड्रोजन हूंदी आहे, ॿी कार्बन हूंदी आहे, ठीकु आहे। इहे जेको आहे सो एनिमल ऐं प्लांट्स, जेके प्लांट आहिनि ऐं एनिमल ॿिन्हिनि लाइ नुक़सानदेह हूंदा आहिनि। इहे एटमॉस्फेयर में एज़ अ प्राइमरी पॉल्यूटेंट, जीअं पाण पहिरें लेक्चर पढ़ी आयासीं, प्राइमरी पॉल्यूटेंट छा हूंदा आहिनि, सेकेंडरी पॉल्यूटेंट छा हूंदा आहिनि, त इहे जॾहिं एंटर थींदा आहिनि एटमॉस्फेयर में त इहे प्राइमरी पॉल्यूटेंट्स हूंदा आहिनि, पर इहे प्रोड्यूस थींदा आहिनि छाजे करे, फोटो केमिकल जेको रिएक्शन थींदो आहे उन जे ज़रिए इहे सेकेंडरी पॉल्यूटेंट थींदा आहिनि, माना वधीक ख़तरनाक थींदा आहिनि, ठीकु आहे। इहे तव्हां ॾिसंदव, तव्हां जॾहिं आलूदगी हुजे ॿाहिरि निकिरंदा हूंदो त तव्हांजी अखियुनि ते असरु पवंदो हूंदो, ठीकु आहे, तव्हांखे साह में तकलीफ़ थींदी हूंदी, तव्हांखे अखियुनि में साड़ महसूसु थींदो हूंदो, उहो छाजे करे थींदो आहे, हाइड्रोकार्बन्स जे करे थींदो आहे, ठीकु आहे। हिन जी डिज़ीज़िस कहिड़ियूं आहिनि, लंग कैंसर थिए थी, अस्थमा थिए थी, रेस्पायरेटरी ट्रैक्ट इरिटेशन थिए थी, जेके पाण लिखूं पॉल्यूशन जे करे जेकी डिज़ीज़िस थींदियूं उन में जेके मेजर डिज़ीज़ आहिनि उहे कहिड़ियूं आहिनि, लंग कैंसर थिए थी, ठीकु आहे, अस्थमा जा माण्हू मरीज़ थी था वञनि, साह खणण में तकलीफ़ थिए थी, ठीकु आहे, या रेस्पायरेटरी ट्रैक्ट इरिटेशन थिए थी तव्हांखे, ठीकु आहे, रेस्पायरेटरी ट्रैक्ट इरिटेशन थिए थी, ठीकु आहे। त ही 5 जेके आहिनि इहे मेजर काइंड्स ऑफ पॉल्यूटेंट्स आहिनि, ठीकु आहे, हिन खे ज़हन नशीन कयो, ठीकु आहे। हिन मां जेके MCQs पाण कया आहिनि उन्हनि खे सही तरीक़े सां ॾिसो त बाबा जेको कार्बन मोनोऑक्साइड आहे इहो कलरलेस आहे, ऑडरलेस आहे, टेस्टलेस आहे, इहो तव्हांखे हुजे ज़हन में, इन में को बि MCQs करे ॾेई सघे थो। इहो केतिरो हेवी आहे कंपेरेटिवली एयर जे 96.5% आहे, छा इहो फैट सॉल्यूबल आहे या वाटर सॉल्यूबल आहे, इहो वाटर सॉल्यूबल आहे, ठीकु आहे, वाटर सॉल्यूबल न आहे इहो, ठीकु आहे। इन जे करे छा थींदो आहे, फोटोकेमिकल रिएक्शन थींदो आहे, जंहिंजे नतीजे में ओज़ोन प्रोड्यूस थींदो आहे, ओज़ोन बि हिकिड़ी गैस आहे, ठीकु आहे। नाइट्रोजन ऑक्साइड नंबर 2 ते, ठीकु आहे, इहो 2 क़िस्म जो ठहियलु आहे, 2 शयुनि मां ठहियलु आहे, बेसिकली 2 गैसिस मां ठहियलु आहे, तव्हां हिनखे चई सघो था नाइट्रिक ऑक्साइड एंड नाइट्रोजन ऑक्साइड, ठीकु आहे। इहो हाईली रिएक्टिव गैसिस आहिनि, ठीकु आहे। इन मां जेकी नाइट्रिक ऑक्साइड आहे उहा कलरलेस आहे, ऑडरलेस आहे, ठीकु आहे। जेको नाइट्रोजन ऑक्साइड आहे उनजो कलर कहिड़ो आहे, रेडिश ब्राउन आहे। नंबर 3 ते अचे थी सल्फर ऑक्साइड, इहा 2 शयुनि जी ठहियलु आहे, सल्फरिक ऑक्साइड डाइऑक्साइड एंड सल्फरिक डाइऑक्साइड, ठीकु आहे। उन खां पाण पढ़ियो त पार्टिकुलेट्स इहे छा हूंदा आहिनि, टाइनी, बिल्कुलु नंढा नंढा ज़रा हूंदा आहिनि, स्मॉल, ठीकु आहे, पार्टिकल्स हूंदा आहिनि। इहे सॉलिड फॉर्म में बि थी सघनि था, ठीकु आहे, या लिक्विड फॉर्म में बि थी सघनि था, पर जॾहिं लिक्विड ड्रॉपलेट हूंदा आहिनि इहे इन जो जेको नंढे में नंढो बिल्कुलु जेको रेस्पायरेबल, जेके पाण साह जे ज़रिए नक जे ज़रिए अंदरि खणी वञूं, उहो कहिड़ो हूंदो आहे, पार्टिकल 2.5 माइक्रोमीटर, ठीकु आहे। हीउ यादि रखिजो, हीउ तक़रीबन इलाही दफ़ा रिपीट थियो आहे MCQs, ठीकु आहे। इहो वञी करे इहो बि पुछी सघंदा 2.5 माइक्रोमीटर वञी करे छा खे डैमेज कंदो आहे, त इहे पंहिंजी लंग्स ते असर अंदाज़ थींदो आहे, लंग्स डैमेज थींदा आहिनि, ठीकु आहे। नंबर 5 ते अचे थो हाइड्रोकार्बन, ठीकु आहे, इहो 2 शयुनि जो ठहियलु आहे, हाइड्रोजन ऐं कार्बन जो, ठीकु आहे। इन जो पाण पढ़ियासीं त इहो एटमॉस्फेयर में एज़ अ प्राइमरी पॉल्यूटेंट आहे, ठीकु आहे। हिन खे तव्हां पुछी सघो था, तव्हां हे प्राइमरी पॉल्यूटेंट आहे या सेकेंडरी पॉल्यूटेंट आहे, त तव्हांखे ख़बर हुजणु घुरिजे त ही प्राइमरी पॉल्यूटेंट आहे, ठीकु आहे।
ऐं हिन जे ज़रिए डिज़ीज़िस कहिड़ी थींदी, हिन ज़रिए लंग कैंसर थिए थी, अस्थमा थिए थी, रेस्पिरेटरी ट्रैक्ट इरिटेशन थिए थी, आई सोर थिए थो, अखियुनि में जेको आहे सोर थींदो, तव्हांखे साड़ महसूसु थींदो आहे, ठीकु आहे, उहे सॼा हिन जे करे थींदा आहिनि। सही आहे, हीअ पंहिंजा 5 मेजर पॉल्यूटेंट्स हुया जंहिंखे पाण कयो आहे, ठीकु आहे। ऐं हिन सां ई पंहिंजो अॼोको लेक्चर ख़तमु थिए थो। इनशाला पाण सुबुह वरी हिन खे अॻिते कंटिन्यू कंदासीं। अल्लाह हाफ़िज़।